नमस्कार बंधुगण। आज मु आपनकु एक एमिति कहानी सुनाइबाकु जाउची जहाँकि गोटे बहुत अजब प्रकार कहानी अटे, किंतु वास्तव में कहानी नुहे तो आम जीवनर गोटे वास्तव चित्र अटे। यही कहानी आपण माने मध्ये आगरु केउठी ना केउठी निश्चय शुणिथिबे। तथापि मु आपनकु अनुरोध करिवि कि ये कहानी ए वीडियो को संपूर्ण रूपे देखंतु एवं शुणंतु, काहेकि ना ए कहानी मु आपनकु किछि अलगा रूप रे सुनाइबाकु जाउची, जहाद्वारा ये कहानी रे कहुवा शिक्षा आपण जीवन में बहुत बड़ परिवर्तन आनीपे। आपण बंधु संपर्क और सांगसाथी को निश्चय शेयर करंतु। किए जाने ये कहानी शुणी कहार जीवन अंधारू आलोक को परिवर्तन हो। बंधुगण, किछि लोक केवल अपेक्षा करिथांती, परिस्थिति खराब कही अच्छी भाग्य को दोष दे केवल चुपचाप बसी जाती। आउ किछि लोक यही परिस्थिति चक्कर रे जीवन में आसुथिबा सुजोग को मध्य हाथ छड़ा कर दियंती। आउ एमिति करिबा द्वारा सेमानक जीवन पूर्वापेक्षा आहुरी खराब एवं असंभाल हो जाए। अपेक्षा चक्कर रे सेमाने सारा जीवन कष्ट पाई थांती, किंतु तांकर दुख भरा दिन केबेले शेष होई न थाए। तेणु आम जीवन आमे केमिति बंचिबा, कौन कले आम जीवन सुगम होई पारिबो, आसंतु ए विषय रे जानिबा गोटे सुंदर कहानी माध्यम रे। ए कहानी हेउची दुईटी गधंकर, जेउथिरे गोटे गध बुद्धिमान अटे, किंतु अन्यटी प्रमाणित करदेला जे से प्रकृति रे गध ही अटे। मते गध भावे गढ़ी ठीक करछन्ति भगवान। तेबे गधंकर जणे मालिक थिले। दुईटी जाक गध गोटे स्थान रे बास करुथिले। सेमानक मालिक बहुत क्रूर प्रकृतिर थिला। से गध मानक प्रति बहुत अत्याचार करुथिले। सारा दिन सेमानक काम कराउथिले। 12 घंटा सेमानकर उपरे जिनिस पत्र लदी बुहाउथिले। आउ खाइबा पे सेमानकु किछि ठीक रे दउ नथिले। तेणु सेमानक पेट ठीक पुरु नथिला। जेते खरा वर्षा किंबा शीत हेउ ताको मालिक सेमानकु केबेले विश्राम करबाकु देउ नथिले। तेबे मालिकर गोटे अभ्यास थिला कि से जेते बेले भाबी थाए कि गध मानकु किछि खाइबा पियाकु देबा कथा, सेते बेले से कोन करे ना जेमिति गध मानकु खाइबारे कोनसी खर्च न हेउ सेथि पई से सेमानकु पाखरे थिबा जंगल को नै जाए। सेठारे गोटे काठ खुंट पोती सेथिरे दुईटी लंबा रसी बांधी देउथिला। आउ से रसी रे से गध मानकु बांधी देउथिला, जा द्वारा ए गध माने केउआडे जाई परिबे नाही। आउ पाख आखर घास मध्य भल भाव चरी पारे। सेमानक खाइबा पिया उपरे कोनसी अतिरिक्त खर्च करू नथिले से, काहेकि ना से भाबुथिले जे माने तो गध किछि भी खाइकि सेमानक पेट निश्चय भरी देबे, किंतु काम से बहुत भयंकर भाव कराउथिले। तेणु गध मानकर बहुत बड़ दुर्दशा चलीथिला। सेमानकर जीवन बहुत बड़ खराब चलीथिला। किंतु जीवन समस्त को सुजोग देइथाए। किछि लोक किंतु एई सुजोग को चिन्हि पारंती नाही। आउ से सुजोग को गोइठा मारी दियंती। आउ किछि लोक एई सुजोग को चिन्हि निज जीवन को सुधारी नियंती। तेबे एमिति भी सुजोग एई गधंग जीवन रे मध्य आसिला। तेबे सुजोग कोन थिला टिके ध्यानर सहित सुनिबे। दिनगर कथा, जेते बेले मालिक एई गधंकु घास चरिया पे पाख जंगल को नै जाए, सेठारे से गोटे खुंटर सेमान को बांधी दिए। सेई दिन मालिक गधमान को बांधी आसिला परे गधमाने घास चरिबाकु लागिले। तेबे गधमाने घास चरुथिबा समय रे कोनसी कारणरु सेमानक रसी टाणी होई से खुंटीटी उपुड़ी गला। देखु देखु किछि समय मध्य रे दुईटी जाक गध बंधनरु मुक्त होई गले। किंतु एहा परे दुईटी जाक गध कोन कथाबार्ता होउछंती ध्यानर सहित शुणंतु। प्रथम गध कहूची, सांग देख, सुजोग मिली गला। आमे बे स्वाधीन, चल आमे एठारु खसिबा। आमे जेवाडे भी गले एहाठारु भलरे जीवन काटिबा। द्वितीय गध कहूची, तू कौन पागल हो गलुणी? एठारे किछि नहले भी खाइबा पीबार तो ठीक ठिकाना अछि। एठारु गले कुआडे जीवु? तो मुंड किछि काम करने कि? प्रथम कथा कहूची, किछि भी करिकि निजर भोक मेंटाई नेबा। एते बड़ दुनिया रे केउठी तो हले काम मिली जीवो। केही तो हले मिली जिवे जे कि ठीक ठाक खाइबा को देबो। किछि तो हले आराम मिलिबो। चल सांग एठारु पळेइबा। निश्चय एठारु भलरे जीवन काटिबा। एहा सुनी द्वितीय कथा कहूची, तू कौन पागल हो गलुणी? जीवु जदि तू जा, मु एठारु कुआडे ले जीबी नाही। तू जुआडे भी जीवु 2-4 दिन चक्कर लगेबू, आउ पुणी बुलाबुली करी एठारे निश्चय आसी पुणी पहुँचबू। केउठारे हेले तते खाइबा को मिलिबनी। आउ जेते बेले एठाको आसीबू तो सहित कौन हबो जानिचु? तते से मालिक डबल परिश्रम करेइबो। तते बिना कारण से मारिबो। तो मुंडरे एठारु जिबार कथा केमिति आसिला? मु तो एठारु कुआडे जीबिनी। जदि तू जीवाकू चाहूचु तेबे तू निश्चय जाई पारे, मु जीबिनी। पुणी प्रथम कथा कहूची, देख भाई, मु तो चलिली, तू जदि जिबार अछि आसे। द्वितीय कथा कहूची, ना ना मु जीबिनी, तू जा। आउ एही जीवा न जीवार आलोचना मध्य रे प्रथम गध सेठारु चली गला।
ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ଗଧ ସେଠାରେ ସେମିତି ପଡ଼ି ରହି ଘାସ ଚରିବାକୁ ଲାଗିଲା। କିଛି ସମୟ ପରେ ଯେତେବେଳେ ମାଲିକ ଆସିଲେ ସେ ଦେଖିଲେ ଆରେ ଗୋଟେ ଗଧ ତ ଏଠୁ ପଳେଇଛି, ଆଉ ଗୋଟେ ଗଧ ରହିଗଲା। ଏହାପରେ ମାଲିକ ଭାବିଲା ଯିଏ ତ ଗଲା ଗଲା, ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବି ତାକୁ ଖୋଜିବା ପାଇଁ? ଯିଏ ଅଛି ଏବେ ତା ସହିତ ହିଁ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହାପରେ କ'ଣ ହେଲା ଜାଣନ୍ତି? ଗୋଟିଏ ଗଧ ଚାଲିଗଲା ବୋଲି ମାଲିକ ତ ଆଉ ତାର କାମକୁ କମ୍ କରିଦେବନି କିମ୍ବା ଅଧା କାମ କରିବନି। ସେ ଏବେ ଦୁଇଟି ଯାକ ଗଧର କାମ ଏଇ ଗୋଟିଏ ଗଧ ଦ୍ୱାରା ହିଁ କରିବାକୁ ଲାଗିଲା। ଆଉ ଗଧକୁ ପଡ଼ିଗଲା ଡବଲ ପରିଶ୍ରମ। ଖାଇବା ପିଇବା ତ କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ମିଳିଲା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ପରିଶ୍ରମ ଡବଲ କରିବାକୁ ପଡ଼ିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଟିକେ ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ। ଏହି ଗଧ ଏବେ ବି ନିଜକୁ ନିଜେ ଭାବୁଥାଏ ଯେ ଡବଲ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି ତ ଠିକ୍ ଅଛି, ସିଏ ତ ଗଲା ଗଲା, ତାର କିଛି ଠିକଣା ନାହିଁ, ସେ କୁଆଡ଼େ ଗଲା। ଲାଗୁଛି ଖାଇବାକୁ ନ ପାଇ ମରିଯାଇଥିବ। କିଛି ନହେଲେ ମୁଁ ତ ବଞ୍ଚିଛି। ଏହିପରି ଭାବେ ଏହି ଗଧର ଜୀବନ ଚାଲିଥାଏ। ଦେଖୁ ଦେଖୁ 2 ବର୍ଷ କଟିଗଲା। ଏହି 2 ବର୍ଷ ଭିତରେ ଏହି ଗଧର ଅବସ୍ଥା ଧୀରେ ଧୀରେ ସଙ୍କଟାପନ୍ନ ହେବାରେ ଲାଗିଲା। ଅଧିକ ପରିଶ୍ରମ କରି କରି ଏହାର ଶରୀର ଧୀରେ ଧୀରେ କ୍ଷୀଣ ହେବାରେ ଲାଗିଲା। ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ସେ ଆହୁରି ଦୁର୍ବଳ ହୋଇଗଲା, ଏମିତିକି ମରିବା ଅବସ୍ଥାକୁ ମଧ୍ୟ ଆସିଯାଇଥିଲା। କିନ୍ତୁ ସେ ଏବେ ମଧ୍ୟ ସେ ମାଲିକ ଏହି ଗଧକୁ ଜଙ୍ଗଲକୁ ନେଉଥିଲା। ଆଉ ଆଗରୁ ଯେତିକି ବଡ଼ ଖୁଣ୍ଟ ପୋତୁଥିଲା, ଏବେ ସେ ତାଠାରୁ ଆହୁରି ବଡ଼ ଏବଂ ମଜବୁତ ଖୁଣ୍ଟ ପୋତୁଥିଲା, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଏହି ଗଧ ମଧ୍ୟ ଏଠାରୁ ଖସି ନଯାଉ। କାହିଁକିନା ମାଲିକ ପୁଣି ଥରେ ସେହି ଭୁଲ କରିବାକୁ ଚାହୁଁନଥିଲା। ମାଲିକ ସେ ଗଧକୁ ଏହିପରି ଦିନେ ଖୁଣ୍ଟରେ ବାନ୍ଧି ଗଲା ପରେ ଅଚାନକ ସେଠାରୁ ପ୍ରଥମ ଗଧ ଯେ କି ଖସି ପଳାଇଥିଲା, ସେ ଆସି ସେଠାରେ ହାଜର ହୋଇଗଲା। ଯେତେବେଳେ ଦ୍ୱିତୀୟ ଗଧର ନଜର ତା ଉପରେ ପଡ଼ିଲା, ସେ ଦେଖିଲା ଯେ ଆରେ ଏ ତ ଆଗ ଅପେକ୍ଷା ଆହୁରି ମୋଟା ହୋଇଗଲାଣି, ଆଗ ଅପେକ୍ଷା ଆହୁରି ବଳୁଆ ହୋଇଗଲାଣି। ଏହାର ରଙ୍ଗ ମଧ୍ୟ ଆଗ ଅପେକ୍ଷା ବଢ଼ିଆ ଦେଖାଯାଉଛି। ଏହା ଦେଖି ସେ ଭାବିବାକୁ ଲାଗିଲା ଯେ ଏହା କେମିତି ସମ୍ଭବ। ତେଣୁ ସେ ବହୁତ ଦିନର ବିରହ ପରେ ଯେତେବେଳେ 2ଟି ଗଧ ପୁଣି ସାକ୍ଷାତକାର ହେଲେ, ତେଣୁ ସେମାନେ ପୁଣି କଥାବାର୍ତ୍ତା ହେବାକୁ ଲାଗିଲେ। ତେଣୁ ସେମାନେ କ'ଣ ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣନ୍ତୁ। ପ୍ରଥମ ଗଧ ଦ୍ୱିତୀୟ ଗଧକୁ କହୁଛି, ଆରେ ସାଙ୍ଗ କ'ଣ ହେଲା, ତୁ ତ ଆଗ ଅପେକ୍ଷା ଆହୁରି ଦୁର୍ବଳ ହୋଇଯାଇଛୁ। ଦ୍ୱିତୀୟ ଗଧ କହୁଛି, ହଁ ରେ ସାଙ୍ଗ, ସେ କ'ଣ ହେଇଛି ନା, ଆଗରୁ ଆମେ 2 ଜଣ କାମ କରୁଥିଲେ, ଏବେ ମୋତେ ଏକୁଟିଆ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ୁଛି, ଆଉ ଡବଲ କାମ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ପଡ଼ୁଛି। ଏଥିପାଇଁ ମୁଁ ଆଗ ଅପେକ୍ଷା ଅଧିକ ଦୁର୍ବଳ ହୋଇଯାଇଛି। ଏହା ଶୁଣି ପ୍ରଥମ ଗଧ କହୁଛି, ସାଙ୍ଗ ମୁଁ ତୋତେ ଆଗରୁ କହିଛି ଯେ ତୁ ମୋ ସହିତ ଏଠାରୁ ଚାଲିଯା, କିନ୍ତୁ ତୁ ତ ଶୁଣିଲୁନି। ଦ୍ୱିତୀୟ ଗଧ କହୁଛି, ସାଙ୍ଗ ତୁ ତ ଏବେ କହ ଯେ ତୁ ଏତେ ସୁସ୍ଥ ସବଳ କେମିତି ହେଲୁ? ମୁଁ ତ ଭାବୁଥିଲି ତୁ ମରିଯାଇଥିବୁ ବୋଲି, କିନ୍ତୁ ତୁ ତା ଆଗ ଅପେକ୍ଷା ଏବେ ଆହୁରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛୁ। ଏହା ଶୁଣି ପ୍ରଥମ ଗଧ କହୁଛି, ସାଙ୍ଗ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଏଠାରୁ ଗଲି ନା, ଯାଉ ଯାଉ ଗୋଟିଏ ନଦୀ ପାର ହୋଇ ନଦୀର ଆରପଟେ ପହଞ୍ଚିଗଲି, ଯେଉଁଠାରେ କି ବଡ଼ ବଡ଼ ଘାସ, ବହୁତ ସାରା ଗଛଲତା, ଫଳମୂଳ ଇତ୍ୟାଦି ପଡ଼ି ରହିଥିଲା। ତେଣୁ ମୁଁ ସେଠାରେ ଆରାମରେ ବୁଲି ବୁଲି ଖାଇଲି। କାମଧନ୍ଦା କିଛି କରିବାକୁ ତ ପଡ଼ୁନି, ଆଉ ଖାଇବା ମଧ୍ୟ ବଢ଼ିଆ। ତେଣୁ ଖାଉ ଖାଇ ମୁଁ ତ ମୋଟା ହୋଇଗଲିଣି। ବହୁତ ବଢ଼ିଆ ଜୀବନ ଚାଲିଛି ମୋର। ଦ୍ୱିତୀୟ ଗଧ କହୁଛି, ସାଙ୍ଗ ତୁ ଏମିତି କ'ଣ ଭାବିଲୁ ଯେ ଏଠାରୁ ଚାଲିଗଲୁ? ତୋ ମନରେ ଏମିତି କି ବିଚାର ଆସିଲା ଯେ ତୁ ଏଠାରୁ ଏକାଥରକେ ପଳେଇଲୁ, ଆଉ ମୁଁ ଏଠାରୁ ଯାଇପାରିଲି ନାହିଁ? ପ୍ରଥମ ଗଧ କହୁଛି, ସାଙ୍ଗ ମୁଁ ରିକ୍ସ ନେବାକୁ ଜମା ଡରେ ନାହିଁ। ମୁଁ କେବଳ ଏତିକି ଭାବେ ଯେ ମୋ ଜୀବନରେ ଯାହା ବି ଚାଲିଛି, ଏହାଠାରୁ ଆଉ କ'ଣ ଭଲ ହୋଇପାରିବ। ଆମେ ଏଠାରେ ଆମ ନିଜ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ କିଛି ବି କରିପାରୁନଥିଲେ, ନା ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଖାଇପାରୁଥିଲେ ନା ପିଇ ପାରୁଥିଲେ। ଭଗବାନ ଆମକୁ ଯେଉଁ ସମୟ ଦେଇଛନ୍ତି ସେତିକି ମଧ୍ୟ ଆମେ ବଞ୍ଚି ପାରୁନଥିଲେ। ଏତେ ବର୍ଷ କାମ କରି ଆମର କେଉଁ ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ ହୋଇଛି କହ? ମୁଁ ତ ଏତିକି ଜାଣିଥିଲି ଯେ ଏହାଠାରୁ ଖରାପ ଜୀବନ ଆଉ କିଛି ବି ହୋଇପାରେ ନା। ଏହାଠାରୁ ତ କେବଳ ମୃତ୍ୟୁ ହିଁ ଖରାପ ହୋଇପାରେ, ଆଉ କିଛି ହୋଇପାରେ ନା। ମୋତେ ମୃତ୍ୟୁ ସ୍ୱୀକାର ଥିଲା, କିନ୍ତୁ ଏହିଭଳି ଜୀବନ ବିଲକୁଲ ନୁହେଁ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏଠାରୁ ଚାଲିଗଲି। କିନ୍ତୁ ମୋତେ କହ ଯେ ତୁ କାହିଁକି ଗଲୁ ନାହିଁ? ମୋର ଯେତିକି ଅସୁବିଧା ତୋର ତ ମଧ୍ୟ ସେତିକି ଅସୁବିଧା ହେଉଥିଲା। ସୁଯୋଗ ତୋତେ ମଧ୍ୟ ମିଳିଥିଲା। ମୁଁ ତୋତେ ବାରମ୍ବାର କହିଲି ଯେ ଚାଲ ଏଠାରୁ ପଳାଇବା, କିନ୍ତୁ ତୁ ଗଲୁ ନାହିଁ। ତୁ ସତ ସତ କହିବୁ ଯେ ତୁ କାହିଁକି ମୋ ସହିତ ଗଲୁ ନାହିଁ? ଦ୍ୱିତୀୟ କଥା କହୁଛି, ସାଙ୍ଗ ମୁଁ ତୋତେ କହିବି ଯେ ମୁଁ କାହିଁକି ଗଲି ନାହିଁ। ଏହା ଗୋଟିଏ ଗୁପ୍ତ କଥା ଅଟେ। ହଁ କହ। ଦ୍ୱିତୀୟ କଥା କହୁଛି, ସାଙ୍ଗ ଆମର ଯେଉଁ ମାଲିକ ନୁହେଁ କି, ହଁ ତାର ଗୋଟିଏ ଝିଅ ଅଛି। ହଁ ଅଛି ତ କ'ଣ ହେଲା ସେଠି? ପ୍ରକୃତ କଥା ହେଲା ମାଲିକର ସେଇ ଝିଅ ପଢ଼ା ଲେଖାରେ ବିଲକୁଲ ଦୁର୍ବଳ ଅଟେ, ଆଉ ଏଥିପାଇଁ ସେ ପ୍ରତିଦିନ ମାଡ଼ ମଧ୍ୟ ଖାଏ। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ପରୀକ୍ଷାରେ କମ୍ ନମ୍ବର ରଖିଥିବାରୁ ତା ବାପା ତାକୁ ବାଡ଼େଇଥାନ୍ତି ନା, ସେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କ ଝିଅକୁ କେବଳ ଗୋଟିଏ କଥା କହିଥାନ୍ତି ଯେ ଝିଅ ଟିକେ ସୁଧୁରି ଯା,
भलरे मन दे पाठ पढ़े नहेले तो बाहागर एई गध सहित करदेवी। आउ एही गोटे कारणरू मु एठारू केउ आड़े जाऊ नाही। गोटे दिन एमिति आसीबो जेउ दिन से तार झील को मो सहित निश्चय विवाह कराइदेव। मु केवल एही गोटे आशा नहीं एठारे पड़ी रही। केबे हेले तो से दिन आसीबा ना। एबे बुझी पारिलु तो? दर्शक बंधु, यह हेउछि सेही कहानी। तेबे एही कहानी मिलिथिबा लेसन विषय आसंतु जानिबा, जहाँकि ए भिडियो रे मोस्ट इंपोर्टेंट पार्ट अटे। बहुत लोक छोट मोट काम धंदा केवल एथिपाई पड़ी रही। मुझे कहूना जे गोटे काम कि चाकरी खराब होता है बोली, किंतु चाकरी आपण को गोटे रस्सी भली सारा जीवन बांधिकी रखि थाए। चाकरी आपण को भोकरे मरिबाकू देबनी सत, किंबा कौनसी बड़ काम मध्य करबाकू देब नाही। बहुत लोक यही कथा भाबी भाबी केवल निजर जीवन काटी दियंती जे मु निश्चय यही चाकरी करी दिने बड़ लोक होइजिबी। आपण गोटे कथा कहंतु, कौन से गधर मालिक तांको झीवर बाहागर केबेले से गध सहित करिवो? या केबे संभव नुहे। किंतु से गध एई आशारे सेठारे पड़ी रहिछि जे दिने ना दिने मालिक तांको झीवर बाहागर ए गध सहित करिदेबे बोली। किंतु आपण माने भल भाबे जानिछंती जे एई दिन केबे हेले आसीबो नाही। तेणु जेतेबेले मौका आसी थाए सेतेबेले यार फायदा दुई हातरे निश्चय उठाओ। सुजोग को धरिया पई सब शक्ति लगाई दियो। आपणकर केउ सुजोग आपणक जीवन रे केउ परिवर्तन आनिबो आपण मध्ये जानंती नाही। जीवन रे मौका एथिपाई आसी थाए जहा द्वारा कि आमे सेठारू फायदा उठाई निज जीवन को सरस सुंदर करि परिबा। कहार मिछ आश्वासन रे केबेले बंचंतु नाही। केबेले एही मिछर आशा रे बंचंतु नाही जे 15 वर्ष चाकरी करदेले पेंशन मिली जिवो, 20 वर्ष इंश्योरेंस करी किस्ती जमा करदेले मो बुढ़ा बयस रे सुखरे कटि जिवो। एमितिया मिछ आशा रे निज जीवन को केबेले बर्बाद करंतु नाही। बंधुगण, ए कहानी आपन को केमिति लागिला? कहानी रो किछि शिक्षा मिलिथिले कमेंट माध्यम रे निजर मतामत निश्चय जणाइबे। वीडियो भल लागिथिले लाइक करबा सहित चिंतन टीवी को जदि प्रथम थर देखुथिबे तेबे सब्सक्राइब करिया को जमार भूलिबेनी। पुणी देखाबो आउ एक सुंदर ज्ञानवर्धक वीडियो माध्यम रे। से पर्यंत देखुथांतु चिंतन टीवी। धन्यवाद।